नमस्कार। एक कविता आप लोगों के बीच। कविता का शीर्षक है कुसंग का ज्वर। बुरे लोगों से दोस्ती का क्या नतीजा होता है, आए इस कविता में सुने। फरकटवा हमके आपन संगी बना ले हलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दे हलस। फरकटवा आपन संगी हमके बना ले हलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दे हलस। मेजाल्टी में कौनो पिए गांजा, कौनो पिए सिगरेट, कौनो पिए दारू भर भर पेट। कहाँ से ई दिमाग के करेला सेट, अब तूहू पी मत कर लेट। मेजाल्टी में कौनो पिए गांजा, कौनो पिए सिगरेट, कौनो पिए दारू भर भर पेट। कहाँ से ई दिमाग के करेला सेट, अब तूहू पी मत कर लेट। फरकटवा हमहू के दारू चिखा दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। भइल का घरे पहुँचली तो गोड़ लड़खड़ा गईल, हमार मुंह भक से बसा गईल। बाबू को देख दिमाग चकरा गईल, आ हमार कल चोरी पकड़ा गईल। घरे पहुँचली तो गोड़ लड़खड़ा गईल, हमार मुंह भक से बसा गईल। बाबू को देख दिमाग चकरा गईल, हमार चोरी पकड़ा गईल। फरकटवा हमके बुराई का फंदा में फंसा दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। फरकटवा बुराई का फंदा में हमके फंसा दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। भइल का डंडा डंडा खूब मरैली, लातन मुक्कन खूब कड़ैली। छोड़ द बाबू खूब चिलैली, रात का हरदी चोट्टा पियली। डंडा डंडा खूब मरैली, लातन मुक्कन खूब कड़ैली। छोड़ द बाबू खूब चिलैली, रात का हरदी चोट्टा पियली। फरकटवा लात घूसा हमके खिया दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। फरकटवा लात घूसा हमके खिया दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। गांव में हल्ला भइल चारों ओर, फलनवा राती के बान्हल गईल हडोर। खानदान के इज्जत देले बा बोर, बाबू ओकर मार के कपार देले बाना फोर। गांव में हल्ला भइल चारों ओर, फलनवा राती के बान्हल गईल हडोर। खानदान के इज्जत देले बा बोर, बाबू ओकर मार के कपार देले बाना फोर। फरकटवा हमार इज्जत माटी में मिला दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। फरकटवा हमार इज्जत माटी में मिला दहलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। अंत में कुसंग का ज्वर बहुत बेकार, बनलो इज्जत देला उतार। बिगड़ जाला नर और नार, जे फरकटन के बनावे आपन यार। कुसंग का ज्वर बहुत बेकार, बनलो इज्जत देला उतार। बिगड़ जाला नर और नार, जे फरकटन के बनावेला आपन यार। जे अच्छा आचरण का बात खूंटा गठिया लेला, जे अच्छा आचरण का बात खूंटा गठिया लेला। उहे समाज में अपन पहचान बना लेला। जे अच्छा आचरण का बात खूंटा गठिया लेला, उहे समाज में अपन पहचान बना लेला। फरकटवा अपन संगी हमके बना ले हलस, अपना मेजाल्टी में ले जाके बैठा दहलस। धन्यवाद।